मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बालोद जिला जाय ले पहिली रायपुर हेलीपैड म मीडिया ले चर्चा करत हुए किहिन, कनाडा म इंदिरा गांधी के हत्या ल लेके खालिस्तान समर्थकों डहार झांकी निकाले गिस। इस मामले, चूंकि विदेश का मामला है, तो भारत सरकार को संज्ञान में लेके वहाँ के प्रधानमंत्री को, राष्ट्राध्यक्ष को जरूर उसकी आपत्ति दर्ज करानी चाहिए। एक भूतपूर्व प्रधानमंत्री के बारे में इस प्रकार से कोई कृत्य करे तो उसका विरोध दर्ज कराया जाना चाहिए। राहुल गांधी ल लेके कहिन, राहुल गांधी अकेला भारत के बाहर जाथे, जेन भारतीय जनता पार्टी म भारी पड़थे। राहुल गांधी अकेले व्यक्ति जाके कोई बात बोलते हैं, पूरा भारतीय जनता पार्टी पीछे क्यों लग जाता है? सारे मंत्रिमंडल के लोग, सारे संगठन के लोग, सब लोग राहुल गांधी के बयानों पे वो तिलमिला जाते हैं और वो बयान देने लगते हैं। इसका मतलब ये कि राहुल गांधी इनके भारी पड़ रहा है। अउ गिरिराज सिंह आरोप लगाथे कि ओखर बेरा म मोबाइल बांटत जात रिहिस हे, हमन सीधा जनता के खाता म पइसा डालथन। गिरिराज सिंह आरोप लगा रहे हैं, अरे इनके समय में तो मोबाइल बांटने में, टिफिन बांटने में, राशन कार्ड बनाने में, चप्पल खरीदने में, सब में कमीशनखोरी हुई। हमारे समय में सीधा हितग्राहियों के खाते में जा रहा पैसा। बेरोजगारी भत्ता भी ये ठीक से बांट नहीं पाए, हम तो सीधा उनके खातों में पैसा ट्रांसफर कर रहे हैं। छत्तीसगढ़ के काम के तारीफ होवत हे, त भारतीय जनता पार्टी मुद्दा नइ रथे, त मुद्दा निकालत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।